रोज आवत रहलू हो तो हंसते आवत रहलू हो आज रोत आओ तारू का भइल बा की रहन बोला ये जान बोला जान तने हे जान के भाई के देखी जैसे बुझाता कर्मा धर्मा के पानी पियावे गइल हो सावन में अखिया रह गइल देखते का भइल बा जान उल्हनपुर पंचायत मुखिया प्रत्याशी भैया रविंदर राय जी के माध्यम से 101 रुपया आशीर्वाद भैया के कोटि कोटि बार नमन बा जिनके जवानी हंसते खेलते भी तो ये हम नारायण जी से कामना करें बोला जान बोल हमार माई बाबू हां हमार माई बाबू हां हमार माई बाबू का भइल बा तार माई बाबू धराइल बा काठी में खचर जेल में एगो तहर बाप हुए हमार ससुर बारे सरवा वो ससुर के का हो एगो तहर बाप हुए हमार ससुर बारे का भइल बा वो ससुर के बोलो बोल ये जान आय हमार माई बाबू हमार बियाह ठीक कर देला अच्छा लइका से रहो ना मुर्गा से भइल बा जाई तो अंडा नु दी प्यार हमरा से हां शादी वीरेंद्र तिवारी से बाप रे कावो पुरौ के की जन पुरानी आदमी के गोजन कइले बड़ा सा आजे जो हत ले कि बेटा देख के प्यार कइलू वादा कइलू कसम खइलू आज शादी के बाद कहले बोलू का हो गइल बा सोना ये करे जा हमार कुछ मजबूरी बा अरे तोरा मजबूरी बा भाई वीरेंद्र के जरूरी बा तोरा भाई वीरेंद्र के हरे दाना पूछो का मजबूरी बा बोला हमरा लगे टाइम नहीं हमर करेजा फटत त हर बात सुन के बोल बोला का मजबूरी बा? जल्दी बोल हमरा गांव फरे जाए के बा बोल हम चाहता ने कि आज ले और अभी से रौरा हमरा के भूल जाए अरे भूल जाए कि कनियो लेके ढूल जाए काहेला? बातचीत करे खातिर त ये जना बतियेबे लौकी त यही जा रहत तानहार में लौकल ओले कमो बनी अरे बेवफा लड़की जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना अगर हो जाए तो इनकार मत करना निभा सको तो उस राह पर चलकर निभाना वरना किसी लड़के का जिंदगी बर्बाद मत कर मुझे प्यार हुआ तो उस इंसान से हुआ कि मुझे प्यार हुआ तो ऐसे इंसान से हुआ कि भूलना मेरी बस में नहीं और पाना मेरी किस्मत। तू तो मन के बात छीन लू किस्मत में नहीं खे हो जाए किस्मत में तनी मुनी मेहनत करे के पड़ी ज्यादा टेंशन नहीं खे लड़का कहता रे किरण प्यार में प्यार से प्यार करके प्यार में धोखा कर प्यार को तुम प्यार ना करो जो प्यार तुमसे प्यार ना करे अखिलेश भैया अरे किरण प्यार को तुम प्यार ना करो जो प्यार तुमसे प्यार ना करे और अगर प्यार तुमसे प्यार करे to प्यार को इतना प्यार करो कि प्यार किसी और से प्यार लड़का कहता का हो पारी प्यार से हमारा दिल के बड़ी प्यार से हमारा दिल बड़ी प्यार से हमारा दिल के बड़ी प्यार से हमारा दिल घायल कैल बारी चाकू से मार के कृपया दूरी बनाए औखिया में औखिया डाल के ले गइल करे जवानी काल के ए रविंद्र भैया ले गइल करे जवानी जवानी काल के
बाबा खाजा जवानी काल ए रविंद्र भैया लड़का प्रेम में पागल होके कहते हैं तनी मुड़की मारो प्लेन ना चक्रधार प्लेन तो पहले चलत है प्लेन कहाँ चल यही जे मार दो जगह कमी बा कहाँ जाएगी लड़का कहता का जिंदगी अजरिया बाहरे भाई बा तेकर तो कमर चलता बुझाता कि नदी में नाव हेलता एकरा के छू देला पर बैतरनी हो जाई संदीप बाबा हम अपना बाबूजी का तो छुआ देले बनी रौड़ा अपना बाबूजी के बारे में का सोचता नहीं उनका के छुआ दी के आंख से लौके लागो जिंदगी अजरिया अनहरिया हो गई रहे जवन धान आज दूसरा के भाई ए उषा जी अतना निमन लागल है हमरा लगे आके कहनी हनु के खाई के मगहिया के पान तिवारी बाबा जान ले काहू साफ मन को लगे गोबे गो नई मोन का चल चली घरे खाए मन साफ एकदम रवा गौनी हनु तब हमरा पुरानका दिन याद पड़ गेल का 1 साल पहले के दिन रहे बाकी भुलाए रहो नहीं बाकी फिर राज याद पार देनी उहे चाही बहुत सुंदर इहे मुस्कान बनल रहो गौनई होके तो हंस के होके तब न मजा आई का मुखिया जी दुगोला में कटाक छोला कैसन मिठास भरा कटाक छोला तो मजा आवेला आनंद आवेला हम यहाँ के कहीं तो इहो का निमन लगे हमरो निमन लगे ई ना कि हम अपना निमन लगे खातिर कहीं इनका बुझाए के देह पर 10 बाल्टी पानी बिगल तब ठीक ना लगे सगरो से आशा छूट गइल बा रौरे से आशा बा हे आशा पूरा देती नु तो हम तर जेते जिंदगी अजरिया अनहरिया हो गई रहे जवन धानिया दूसरा के भाई रहे जवन धानिया दूसरा के भाई हाय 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 हमारा दिल के एगो कील में हमारा दिल के एगो कील में उनकर फोटो रहे ले गईली फार के अखिया में अखिया डाल के ले गईली करे करार नहीं के अखिया हम कैसे कोई हमके तोहरा से प्यार नहीं के हम कैसे कोई हमके तोहरा से प्यार नहीं के ऐसन बीमारी दिहलो के हमारे नहीं सर्वसमान्य हमारा चचा श्री दहारी राय मुखिया जी के माध्यम से 101 रुपया आशीर्वाद हमरो मिलल बा किरण जी का भी मिलल बा चाचा के चरण में वंदन अभिनंदन बा नारायण जी धन जन से घर भर ले
नचनिया के जगह ए नचनिया सुत मत हो, सुत जेबू तो ठीक ना लगी जागो रहो, ढेर खा फिर मुर्की लागी। लेकिन अब की ढोलक सुनाए बाबा, अब के तबला से मुर्की लागी। तने क्लासिकल बाज दिखाई, तने क्लासिकल नाच दिखाई तो किरण जी ये कैसन नाच होला। हम देखी तो रविंद्र भैया तनी कर नचनिया के डार में कितना जोर बा। उषा जी रोरो देखो, कलाकार का सब देखे के चाहिए, सब सुंदर बा तनी मनी और मजे लगी, बढ़िया लगी। मनीषा लगे का बा खाली माज दे ना भैया, तो संगीत तो जौन गावले तो भगवान ने जाने ले, ऐसे तनी मनी खाली माजे का बा। लड़का कहता का उल्हनपुर पंचायत मुखिया प्रत्याशी भैया रविंदर राय जी 101 रुपया आशीर्वाद हमरो के, 100 नचनिया के भेजले बनी राजा बन के राज करी। अभी गवा दी। अच्छा तो निर्गुण उनके से गवा देता नहीं। हाँ यही गाना खत्म करके निर्गुण दीपक से गवा देता नहीं। भेजी भेजी वहां के भेजी, बहुत लयदार हम। हाँ तब तनी फिर मुर्की मार दो तबला से बाबा। बाबा महेंद्र रही है जा भगवान तारा के बनोले राखो, तारा खाए खातिर पैसा भेजा तनी, दीपक पिज्जा खा के स्थिर हो जाता है। बड़गड़ बड़गड़ कोतरे बाबा बड़गड़ बड़ा बढ़िया लगल है, दूगो खा कोई नहीं हो अपने पैसा से खाए। बाबा महेंद्र रही है कबले कुंवारे, बिट्टू तिवारी जी है के करा सहारे। आए दीपक बाबू है नहीं, दीपक जी हमारा दिल के हई फील के, हमारा दिल के हई फील के, जाने पवली ना चल गई तार के। अखिया में अखिया डाल के ले कोई डाल के ले कोई करे अखिया में अखिया डाल के ले कोई करे जवानी डाल के ले